तो कसन कैसे यार, वीडियो ला ज्यादा नी छांटो काय। तो चला संगवारी, हम बात करबो संगवारी, आज रिव्यू करबो वो पिक्चर के ट्रेलर के नाम हरे संगवारी डोली लेके आजा, डोली लेके आजा। तो एमे जो अपन बात करे संगवारी, एमे जो स्टार कास्ट कोन हे गा, एमे जो हीरो कोन रोल करे संगवारी, और जो हीरोइन हरे ओकर का नाम हरे, तो ओकरे बारे में चलो हम बात करथन संगवारी। जो हीरो है संगवारी ओकर नाम का है, तो ओकर नाम हरे यार किशन सेन, और जो हीरोइन हरे ओकर नाम हरे मंजिमा। और थोड़ा सा बात करथन संगवारी, एकर जो डायरेक्टर हरे ओकर नाम हरे अरविंद कुर्रे, और एकर जो प्रोड्यूसर पैसा लगाए संगवारी ओकर नाम हरे महेंद्र महेश्वर। और सामने बात करें संगवारी, कौन सा प्रोडक्शन हाउस के बैनर तले पिक्चर बने संगवारी, ओकर नाम है राजश्री सीजी प्रोडक्शन हाउस के नाम हरे। और थोड़ा सा एकर ट्रेलर रिव्यू ला करत हन संगवारी हम शुरू। तो एमे जो बताइए जाथे यार, जो तंत्र तांत्रिक विद्या से शायद से फिल्म पूरा रिलेटेड रही, पूरा एकर आसपास मतलब एकर कहानी ह घूमत रही संगवारी। और एकर जो स्टार्ट कहाँ से होथे, एकर स्टार्ट होथे यार, ये जो दिखाए जाथे भाई, ये जिन, ये कहीं से मोला यार पहले तो ये जिन लगे नहीं संगवारी, ऐसे लगथे जैसे अंधेरी लंका के टकला रावण ज्यादा लगथे भाई मोला। एकर देखा ना संगवारी, एकर लुक ले यार, एकर जो कस्टम डिजाइनर, एकर जो फैशन डिजाइनर, ये कोन है भाई? एला कसन टाइप के ला असन कसन करे यार, एकर सही ढंग से एकर कॉस्ट्यूम वॉस्ट्यूम ले डिजाइन कर रहतिन तो मस्त लगतिस। ये तो यार मोला लगत वही कहा था ना भाई, अंधेरी रावण के टकला रावण, अंधेरी लंका के टकला रावण ज्यादा लगथे संगवारी यार मोला। और थोड़ा सा एकर स्टोरी लाइन और आगे बढ़त जाथे, बढ़त जाथे, और थोड़ा किशन सेन के ऊपर आके अटकथे भाई। तो एकर जो एक्टिंग करे ना संगवारी, मैं अपन राय देवत हूँ, ठीक है, तो कोई सीरियस ये मत करो। बाकी यार मोला एकर एक्टिंग ना भाई कहीं से भी एकदम जस्टिफाई नहीं लगे यार, एकदम मतलब एकर अंदर एक पता नहीं यार कौन सा एक्टिंग क्लास ले पता नहीं भाई, लेकिन एकर अंदर थोड़ा एक्टिंग लगत नहीं है कि यार एक्टिंग कर सके संगवारी। बाकी थोड़ा सा और ज्यादा मेहनत वहनत करही तो ओकर बाद एक्टिंग कर सकथे। किशन सेन हर तो एक्टिंग कर नहीं सके, वहाँ तक भी ठीक है भाई। बाकी यार एमन जो आर मास्टर है बेचारा यार मस्त कॉमेडी उमेडी करथे, वो बेचारा ला सीरियस रोल दे दिन है, वो भी बंदा सीरियस हो गई कि यार मोर से सीरियस रोल हो पाही कि नहीं हो पाए बोल के भाई। बाकी एकर थोड़ा सा गाना सुने में संगवारी यार जो अपन आर मास्टर के, वो एकदम मस्त है भाई, एकदम जबरदस्त है। थोड़ा गाना आषाढ़ के महीना असन कुछ एक गाना हा बने संगवारी जो एकदम मस्त है भाई, एकदम थोड़ा जचत है यार गाना हा आर मास्टर के ऊपर। और बाकी थोड़ा सा बात करें संगवारी, एमे जो थोड़ा सा यार एमन अश्लीलता टाइप के मन, मतलब एमे जो एमन जो फिल्माए गए संगवारी, थोड़ा कहानी देना एकदम बहुत अजीब से लिखे हैं संगवारी। एमन जो कहानी लिखे हैं वो हर, एमे थोड़ा सा बताइए जाथे कि एमन एक लड़की चाहिए रहथे, तो एमन कहाँ जाथे? एमन जाथे यार गंगा जमुना भाई यार, एमन जो नागपुर जो बहुत अश्लीलता पर फेमस है संगवारी, जो एमन यार ये चीज ला एमन नहीं जोड़ना रहिस भाई, ये बहुत एकदम वल्गैरिटी एमन करत है संगवारी यार। तो एमन ला लइका वइका मन ला पिक्चर देखे ला शायद से नहीं जाना चाहिए, ऐसे मोला लगत है। पूरा फैमिली के साथ ये पिक्चर तो देखे ला जाए ला अपन ला नहीं चाहिए संगवारी। एमन वहाँ जाथे, पता नहीं का का करथे, का नहीं करथे, एमन की स्टोरी वहीं वो अलग घूमत रहथे भाई गंगा जमुना में एमन के। और साथ में थोड़ा सा हम आगे बात करें संगवारी, तो यहाँ यार एमन के लव स्टोरी अलग चलथे और कहीं से कहीं भाई स्टोरी जुड़त नहीं है। सबसे पहले तो पिक्चर के कट फिट, कट फिट, कट फिट एमन बनाए हैं संगवारी यार, कहीं से मतलब स्टोरी ना जमत नहीं है। यहाँ एकर स्टोरी यहाँ मिली असन होई के कुछ पता नहीं है भाई। किशन सेन के और अपन हीरोइन मंजिमा एकर लव स्टोरी चलत है। एमन के शायद से शादी नहीं होए, समाज वाला मन का समझही, ओमन का समझही, सम्मान करही नहीं करे का, ओसने कुछ एमन बोलथे भाई। एमन ला समाज वाला मन ला मनवाना है कि एमन ला खुद ला शादी करना है भाई, तो एमन की स्टोरी कुछ जमत नहीं है। और बाद में का होथे भाई यार, ऊपर से एकदम जिन मन उड़ाए के आत रहथे और एक पुलिस वाला के गाड़ी ला एमन ठोकथे, मारथे, जो भी विध्वंस करथे, तुमन समझो गा। तो एमन मोला ये भी स्टोरी भाई कहीं से तो जमत नहीं है भाई, कहीं से ऐसे एकदम पकड़ होतिस ना संगवारी, तब समझ आती स्टोरी है कि चल यहाँ से आके स्टोरी यहाँ मिलथे बोल के। यार कहीं से कहीं तक स्टोरी कुछ मिले से ऐसे पता च नहीं चलत है संगवारी यार। तो बाद में यार एमन पूरा वो पिक्चर में ना भाई पूरा यूट्यूबर मन ला भरे हैं संगवारी, यूट्यूबर कॉमेडियन मन ला यार पूरा पिक्चर में पूरा दिखत है यार, वो भी सब जगह ओसनेच करत है। बाकी तुमन ला बताम संगवारी कि ये पिक्चर देखे ला जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए, तो मोर राय माना हो यार कि तुम्हर करा पैसा वैसा नहीं है तो तुमन भाई मत जाओ यार पिक्चर देखे ला, टाइम वेस्ट करे ला भाई। एकर स्टोरी उस्टोरी कुछ भी एकदम तगड़ा वगड़ा नहीं है संगवारी यार, एकदम असने कुछ पता नहीं कौन सा राइटर कहाँ के कसन टाइप के राइटर मन ला लिख के मन ये कहानी लिख दीन है। बाकी तो बात समझ आथे कि पिक्चर के कमाई से मन हॉस्पिटल बनाए ल चाहथे, बढ़िया है भाई। बाकी यार फिल्म के कहानी वहानी भी तगड़ा होही तब तो यार वो चलही भाई। तो ये मतलब वो चीज़ ला एक मतलब ध्यान व्यान देना रहिस यार, हम पता नहीं कहाँ से दो कसन टाइप के वाला राइटर ला उठा के मन कहानी लिख दे, वो यही मन जाने भाई। और बाकी थोड़ा सा बात करन संगवारी यार अपन, अगर मोला रेट देना होही तो संगवारी मैं 5 में से सिर्फ 1 रेट दूहूँ यार। तो मोला यार मैं पिक्चर देखे ला तो शायद से जाए के मन भी नहीं करे संगवारी, तो मैं ह शायद नहीं भी जाम संगवारी ये पिक्चर ला देखे ला यार, कुछ ज़्यादा ही यार एक्साइटेड नहीं करे संगवारी, अट्रैक्ट भी नहीं करे संगवारी यार। तो चला संगवारी मोर आज के रिव्यू वीडियो आप सब मन ला कसन लगिस, अगर बने बने लगिस तो यार तुमन लाइक सब्सक्राइब करे ला कंजूसी झन करो। तो दूसरा वीडियो मिलबो गा, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।